जगदलपुर म नवा युवा मतदाता मन ल जोड़े बर चलाए जात हे विशेष अभियान। अवइया विधानसभा चुनाव ल लेकर के प्रदेश के अलग-अलग जिला म ए दरी मतदाता जागरूकता के विशेष अभियान चलत हे। इही कड़ी म जगदलपुर म आज मतदाता जागरूकता के अभियान चलाए गिस। एमा जिला निर्वाचन अधिकारी अउ कलेक्टर विजय दयाराम ह किहिन कि युवा मतदाता मन ल अपन मताधिकार के प्रयोग अनिवार्य रूप से करना चाही, तभे लोकतंत्र ह मजबूत हो सकही। दूसर कोति, स्वीप कार्यक्रम के नोडल अधिकारी अउ जिला पंचायत के सीईओ प्रकाश सर्वे के कहना रिहिसे कि लोकतांत्रिक व्यवस्था म मतदाता मन के भागीदारी होना आवश्यक हवे। उनकर कहना रिहिसे कि जउन मतदाता मन अभी 16 अउ 17 साल के हवंय, ओमन अवइया 1-1.5 साल में 18 साल पूरा कर लिहीं। एखर सेती ओमन के मतदाता परिचय पत्र बनाना जरूरी हे। ए कार्यक्रम में कुछ युवा मतदाता मन अपन अनुभव साझा करिन अउ दूसर युवा मतदाता बनइया मनखे मन ला लोकतंत्र के व्यवस्था के बारे में जानकारी घलो दिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।